उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्य भर के पंचायत संस्था मन के महासम्मेलन के आयोजन आज साइंस कॉलेज मैदान म करे गिस। ए मौका म केंद्रीय पंचायत राज्य मंत्री कपिल मोरेश्वर पाटिल ह किहिन कि सरपंच गांव के विकास के सबसे मुख्य कड़ी होथे। ओखर ऊपर भरोसा करके ही गांव के लोगन मन सरपंच ला विकास के चाबी देथे। एखर सेती सरपंच ला ईमानदारी से पंचायत क्षेत्र के विकास के काम करे के जरूरत हे। ये मौका म राज्य स्तरीय महापंचायत सम्मेलन में शामिल राज्य मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ म पंचायत स्तरीय विकास के काम काफी तेज गति से चलत हे। कार्यक्रम ला संबोधित करत पंचायत और ग्रामीण विकास मंत्री और उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन कि छत्तीसगढ़ में पंचायत विभाग के कामकाज पंचायत प्रतिनिधि मन के सुझाव से ही होथे। कार्यक्रम में सतत विकास के लक्ष्य ला स्थानीयकरण के माध्यम से पूरा करने वाला नौ ग्राम पंचायत मन ला सम्मानित करे गिस। नियद नेल्लानार के परिकल्पना ला साकार करने वाला ग्राम पंचायत के सरपंच मन ला भी सम्मानित करे गिस। ये कार्यक्रम में राज्य सरकार के मंत्रीगण दयालदास बघेल, श्याम बिहारी जायसवाल, टंकराम वर्मा और विधायक अनुज शर्मा घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज झारखंड के देवघर म जाके बाबा बैजनाथ के दर्शन करिन। एकर पहिली पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि काली प्रदेश के महिला मन बर ऐतिहासिक दिन रहिस, जब उनकर खाता में 1000 रुपये जमा कराए गिस। करीबन 70,12,000 महिला मन के खाता में 1000 रुपये जमा कराए गे हे। एकर बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए शामिल होए रहिन हे। उनकर कहना रहिस हे कि 12 मार्च के भी किसान मन ला बोनस के बकाया राशि दे जाही। वो दिन भी किसान मन बर ऐतिहासिक होने वाला हे। छत्तीसगढ़ के लिए ऐतिहासिक दिन था और विशेषकर 70,12,600 विवाहित महिलाओं के लिए, माताओं बहनों के लिए ऐतिहासिक दिन था, क्योंकि महतारी वंदन योजना में उनको एक महीने का 1-1 हज़ार रुपया ऐसा उनके खाता में ट्रांसफ़र किया गया। और देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का आशीर्वाद सबको मिला और अब हर महीने उनके खाते में 1000 रुपया जाएगा, जो उनके काम आएगा। हाँ, कल किसानों के लिए भी ऐतिहासिक दिन रहेगा। कल 24,72,000 किसानों को जो उनका धान का अंतर राशि है, 13,000 करोड़ से ज़्यादा की राशि कल उनके खातों में दिया जाएगा। बता देन कि मुख्यमंत्री ह झारखंड के देवघर म दर्शन करे के बाद दुमका म भाजपा के बूथ स्तरीय कार्यकर्ता मन के सम्मेलन में शामिल होइन। ओकर बाद ओह आज शाम के ही रायपुर लौट गिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर शहर म मोतीबाग म बने स्मार्ट रीडिंग जोन और लाइब्रेरी तक्षशिला के लोकार्पण करिन। नालंदा परिसर के जैसन बनाए गे ए लाइब्रेरी म अभी 750 विद्यार्थी मन के सदस्यता और पढ़ाई लिखाई के सुविधा रखे गे हे। पहली चरण में यहाँ 550 विद्यार्थी मन सदस्यता ले चुके हैं। ये कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, स्कूल शिक्षा, उच्च शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल, वित्त मंत्री ओपी चौधरी, लोकसभा सांसद सुरेश सोनी, रायपुर ग्रामीण क्षेत्र के विधायक मोतीलाल साहू, धरसीवां विधानसभा के विधायक अनुज शर्मा, रायपुर नगर निगम के महापौर एजाज ढेबर और नगर निगम के नेता प्रतिपक्ष मीनल चौबे घलो मौजूद रहिन। बताया गया है कि यह लाइब्रेरी करीब 8 करोड़ रुपए के लागत से निर्मित होए हे। एमा बायोमेट्रिक सिस्टम से सदस्य मन ला प्रवेश दे जाथे। कलेक्टर गौरव सिंह ह बताइन कि दो मंजिला भवन के ऊपर छत में भी कुर्सी टेबल लगा के विद्यार्थी मन के पढ़े के सुविधा रखे गे हे। परिसर में लिफ्ट और वाईफाई के सुविधा भी हे। संगे संग एक फूड पार्क भी हे, जिहां रात बिकाल आने वाला विद्यार्थी मन खाना भी खा सकत हें। एमा विद्यार्थी मन के मांग के अनुसार किताब के खरीदी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पत्नी श्रीमती कौशल्या साय ह आज अपन जन्मदिन के बेरा म रायपुर के श्यामनगर स्थित शासकीय प्राथमिक शाला के लइका मन बर खीर बना के लाए रहिन अउ उन मन ला खीर के संगे संग केक घलो खवाइन। एकर संगे संग मुख्यमंत्री के पत्नी ह खमारडीह के कन्या छात्रावास म भी जाके उहां के रहने वाला लड़की मन ला खीर और केक खिला के अपन जन्मदिन के खुशियाली मनाइन। ए बेरा म कौशल्या साय ह किहिन कि प्रधानमंत्री पोषण शक्ति न्याय योजना के तहत जो न्योता भोजन शुरू करे गे हे, ओकर उद्देश्य यही हे कि ये भोजन के माध्यम से समुदाय के लोगन मन से स्कूल म पढ़इया लइका मन के रोज मुलाकात होए, ओमन के बीच में सामाजिक, सांस्कृतिक संबंध पैदा होए और लइका मन अपन बड़े बुजुर्ग मन ला देख करके संस्कार घलो सीख सकें। बाइट कौशल्या साय। कौशल्या साय ह ए दरी छात्रावास में जाके लड़की मन से भी चर्चा करिन, संगे संग स्कूल के शिक्षक मन से भी बातचीत करिन। ओमन ला किहिन कि पढ़ाई लिखाई के संगे संग लइका मन ला प्राथमिक शाला के शिक्षा के दौरान तरह तरह के संस्कार भी दे के जरूरत पड़थे, तभे ओमन मन बड़े होके एक अच्छा जिम्मेदार नागरिक बन सकत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के उच्च शिक्षा, स्कूल शिक्षा मंत्री और सांसद प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल ह आज दंतेवाड़ा पहुंच के माई दंतेश्वरी के मंदिर म माता के दर्शन करिन। ए बेरा म स्थानीय भाजपा कार्यकर्ता मन संग भी उनकर चर्चा के कार्यक्रम रहिस हे। बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि दंतेश्वरी मंदिर में देवी माता के दर्शन करे से उनला जउन आशीर्वाद मिले हे, ओखर से उनला लोकसभा में सफलता निश्चित हो गए हे। बृजमोहन अग्रवाल ह कार्यकर्ता मन ला किहिन कि प्रदेश में विष्णुदेव साय के नेतृत्व में जो सरकार काम करत हे, ओह आदिवासी, महिला, किसान, युवा, बेरोजगार, श्रमिक, मजदूर, हर वर्ग के कल्याण बर काम करत हे। उनकर उपलब्धि ला प्रदेश के कोना-कोना में पहुंचाए के जरूरत हे। संगे संग प्रधानमंत्री मोदी के गारंटी के नाम म जतका भी वादा करे गे रहिस हे, ओला पूरा करे बर भी सरकार ह हर तरह से प्रयास करत हे। ये उपलब्धि के बारे में भी जनता ला जाके उनकर ग्रामीण क्षेत्र में संपर्क करके बताए के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन आप ला राजनांदगांव के प्रत्याशी घोषित करे के बाद पहली घांव राजनांदगांव में पत्रकार मन से चर्चा करिन। ये मौका म भूपेश बघेल ह राज्य के भाजपा सरकार के आलोचना करिन और किहिन कि कल्याणकारी योजना के नाम म ये सरकार ह आदिवासी, मजदूर, किसान, महिला मन ला खाली तारीख म तारीख देकर के ठगे के प्रयास करत हे। भूपेश बघेल आरोप लगाइन कि उनकर सरकार के समय कतकोन जन कल्याणकारी योजना चलत रहिस हे, एला भाजपा सरकार ह जानबूझ के बंद कर दे हवय। नहीं तो पहले ये था कि फलाने ट्रेन 4 घंटे लेट आई तो वो सुर्खियों में आ जाता था, या एक दिन लेट आए। यहाँ तो ट्रेन महीनों, जब कोरोना काल के बाद से जो ट्रेनें रद्द हुई है छत्तीसगढ़ की, वो आज तक के संचालित नहीं हो रही है। तो मीडिया भी अब अभी कोई सुने तो कोई छापे या कोई दिखाए, अब दिखाए मतलब कोई ध्यान ही नहीं देता तो कौन छापेगा, कौन दिखाएगा? ये स्थिति इसकी है। तो महंगाई, बेरोजगारी और सबसे बड़ी बात जो आपने सवाल किया, कौन सा मुद्दा है? मुद्दा यही है कि छत्तीसगढ़ के जो मुद्दा, 5 साल छत्तीसगढ़ के स्वाभिमान, छत्तीसगढ़ के अस्मिता को लेकर हम लोगों ने काम किया। 5 साल शासन में रह के संस्कृति के क्षेत्र में, शिक्षा के क्षेत्र में, स्वास्थ्य के क्षेत्र में, रोजगार के क्षेत्र में, कृषि के क्षेत्र में, व्यापार और उद्योग के क्षेत्र में जो हम लोगों ने काम किया था। उनकर कहना हे कि राजनांदगांव के जनता हमेशा से उनकर समर्थन करे हे। एकर सेती उनला उम्मीद हे कि ए दारी लोकसभा चुनाव में इहां के जनता के समर्थन से ओहा निश्चित रूप से जीत हासिल करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। केंद्र सरकार के जल जीवन मिशन के तहत मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के चैनपुर ग्राम पंचायत में करोड़ों रुपए के लागत से बनने वाला जल प्रदाय योजना विस्तार के विधायक रेणुका सिंह डहार ले भूमि पूजन करे गिस। ए मौका म लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग के अधिकारी मन घलो मौजूद रहिन। बता देन कि केंद्र सरकार के नल जल योजना के अंतर्गत मनेन्द्रगढ़ जिला के चैनपुर में स्थापित होने वाला समूह जल प्रदाय योजना के लागत में करीबन 28 करोड़ रुपए स्वीकृत करे गे हे। एकर तहत करीब 25 गांव के लाखों परिवार मन ला शुद्ध पेयजल बर नल के कनेक्शन दे जाही। संगे संग हसदेव नदी के निकट से ए नल में पानी के स्रोत रही, जहां से साफ पिए के पानी लोगन मन ला उपलब्ध कराए जाही। चैनपुर समूह जल प्रदाय योजना, जिसकी लागत लगभग 28 करोड़ रुपए है, इसमें हसदेव नदी में एनीकट बनाकर पानी लाया जाएगा। 25 गांव के लोगों को इसके माध्यम से पानी की आपूर्ति की जाएगी। भूमि पूजन आज किया गया और लगभग एक साल में, यानी फरवरी 2025 तक इस काम को पूरा करने की अवधि है। देखिए, क्षेत्र और प्रदेश नहीं, बल्कि देश के वो हर परिवार, वो हर घर, जहाँ तक पानी नहीं पहुँचा था, 2019 में जल मंत्रालय बनाकर इसकी शुरुआत हुई। 2024 तक पूरा करने की बात हुई थी, लेकिन कोरोना की वजह से ये कार्यक्रम थोड़ा अधूरा रहा। लेकिन अब तेज गति के साथ ये जल आपूर्ति का काम किया जाएगा। अब छत्तीसगढ़ में हम लोगों की सरकार बन गई है, डबल इंजन की सरकार। बहुत तेज गति से, चाहे जल प्रदाय योजना हो या तो फिर अन्य भी योजनाएं जिनकी घोषणा हमारी सरकार, हमारी पार्टी ने की थी, उसको गति देने में हम काम करेंगे। बता देन कि एखर बर जल शोधन संयंत्र के संगे संग इंटकवेल और अलग-अलग प्रकार के तकनीकी व्यवस्था करे जात हे। अब तक के करीब 6271 परिवार मन ला नल के कनेक्शन दे जा चुके हे। नल जल योजना के पूरा होए से जिला के करीबन हजारों लाखों परिवार मन ला पिए के साफ पानी मिल सकही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लखनपुर नगर पंचायत के नया नगर पालिका अधिकारी विद्यासागर चौधरी ह आज अपन पदभार ग्रहण कर ली। एकर पहिली भी एक घांव अउ ओह नगर पालिका अधिकारी के रूप में इहां काम कर चुके हे। ओकर पहिली इहां शासकीय सेवक में सहायक के ग्रेड के रूप में भी ओह इहां अपन सेवा दे चुके हे। ए मौका म विद्यासागर चौधरी ह किहिन कि लखनपुर पंचायत उनखर बर कोनो नवा क्षेत्र नइ हे, एखर सेती इहां उनखर प्रति जादा लगाव हे। विद्यासागर चौधरी के कहना रहिस हे कि अब जबकि नया जिम्मेदारी उनला मिले हे, तो ओह ए क्षेत्र के विकास बर हर तरह से प्रयास करना चाहिए। हमारे प्रमुख अभी प्राथमिकता में है हमारा वाइन शॉप से लेकर गांधी चबूतरा तक एक गौरव पथ, जो नगर का मुख्य मार्ग है, जिसमें हमारे नगर के वासी गुजरते हैं, उसको गौरव पथ के रूप में विकसित करने के लिए विधायक जी और मंडल अध्यक्ष श्री दिनेश साहू, अध्यक्ष मैडम के सहयोग से हमने प्रस्ताव जमा किया है। इसके साथ ही कुछ विकास कार्यों के, जो कि लगभग 5 करोड़ के हैं, कुछ तालाब जो हमारे अभी सौंदर्यीकरण के लिए रह गए हैं, जैसे बभनी, कदम डबरी, खेल मैदान, इनके विकास के लिए हमने शासन को योजना प्रस्तुत कर दिए हैं और प्राथमिकता में है हमारा कि खेल मैदान और एक गौरव पथ जल्द से जल्द हो जाए। उनकर कहना रहिस हे कि उनकर सबसे पहला प्रयास ये होही कि लखनपुर नगर पंचायत के लोगन मन ला हर प्रकार की बुनियादी सुविधा मिल सके। एखर बर लखनपुर में मुख्य मार्ग ला गौरव पथ के रूप में विकसित करे जाही, ये उनकर पहला काम होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जशपुर म पड़ोसी राज्य से होने वाला आपराधिक घटना ला रोके बर सीमावर्ती इलाका में विशेष रूप से चौकी और गश्त करे के जरूरत हे। ये बात जिला के पुलिस अधीक्षक शशि मोहन सिंह ह अपन अधीनस्थ अधिकारी मन ला किहिन। एकर पहिली प्रदेश भर के पुलिस अधीक्षक मन के बैठक अवइया लोकसभा चुनाव के सेती होइस हे। वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए होए बैठक म राज्य के पुलिस अधिकारी और विभागीय अधिकारी मन पुलिस अधीक्षक मन ला किहिन कि जउन पुलिस अधीक्षक के कार्यक्षेत्र सीमावर्ती इलाका में आवत हे, ओमन ला झारखंड, उड़ीसा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश जैसे पड़ोसी राज्य से होने वाला आपराधिक घटना ला रोके बर विशेष कदम उठाए के जरूरत हे। पुलिस अधीक्षक शशि मोहन सिंह ह अपन अधीनस्थ अधिकारी मन ला किहिन कि झारखंड और उड़ीसा से जउन आपराधिक प्रवृत्ति के लोगन मन लगातार गुपचुप तरीका से जशपुर म प्रवेश करत हें, इहाँ मवेशी के, नशीला पदार्थ के या दूसरे प्रकार के सामान के तस्करी करत हें, ओमन ला मुखबिर के सूचना के आधार पर तत्काल रोके के जरूरत हे। बाइट। जशपुर जिले के सभी थाना प्रभारियों की क्राइम मीटिंग ली गई, जिसमें अपराध की समीक्षा की गई। साथ ही सभी थाना प्रभारियों को निर्देशित किया गया कि जितने भी अपराध हों, उसका त्वरित निकाल करें और जिले में किसी भी प्रकार की अवैध गतिविधियां अगर संचालित है, उसे पूर्णतः बंद करें। खासकर जुआ और अवैध शराब और पशु तस्करी, इस पे लगाम लगाने के लिए निर्देशित किया गया। पत्थलगांव का जो इलाका है, वहाँ पर कुछ आपराधिक गतिविधियाँ हैं, खासकर पशु तस्करी को लेकर। इसके लिए भी एक विशेष कार्य योजना बनाकर स्पेशल टीम बनाई जाएगी और उस पर कार्य किया जाएगा। और सभी थाना प्रभारियों को यह भी निर्देशित किया गया कि अपराध नियंत्रण के लिए लगातार काम करें और जो नोनी रक्षा दल और नोनी रक्षा रथ, इसको कम्युनिटी पुलिसिंग का पार्ट बनाकर महिलाओं की सुरक्षा के संबंध में भी सभी थाना प्रभारियों को निर्देशित किया गया है कि इस तरह के जो भी अपराध है, उस पर काफ़ी संवेदनशीलता के साथ कार्रवाई करें। पुलिस अधीक्षक के कहना रहिसे कि हर थाना क्षेत्र में तैनात अधिकारी मन ला भी अब जिम्मेदारी दी जाही कि ओमन ला गश्त बढ़ाना हे और चौकसी भी बढ़ाना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।